खरीदी म होवत समस्या ल लेके मुख्यमंत्री बघेल प्रधानमंत्री मोदी ल लिखिस चिट्ठी। बारदाना देहे अउ उसना चाउर लेहे के करिस आग्रह। बात नइ बने म अपन मंत्रिमंडल संग पीएम ले मिले जाही सीएम बघेल। प्रदेश के 15 नगरीय निकाय म होवइया चुनाव के आखिरकार होइस घोषणा। राज्य निर्वाचन आयुक्त ठाकुर राम सिंह के प्रेस कॉन्फ्रेंस म ए संबंध म घोषणा के संग आचार संहिता होइस लागू। 20 दिसंबर के मतपेटी ले होही चुनाव। मुख्यमंत्री के गोबर वाला बयान के भाजयुमो करिस विरोध। आक्रोशित कार्यकर्ता राजधानी के जय स्तंभ चौक म सीएम बघेल के जलाइन पुतला। ये बीच कार्यकर्ता अउ पुलिस के बीच जम के होइस झूमा झटकी। धक्का मुक्की म जमीन म गिरिस निरीक्षक। कोरोना के बाढ़त संक्रमण ल देखत हुए प्रदेश म 15 नगरीय निकाय म होवइया आम चुनाव ए दारी होही खास। कोरोना मरीज लड़ सकही चुनाव। पीपीई किट म रइही चुनाव अधिकारी कर्मचारी, जेकर तैयारी हो गए हे पूरा। सर्वश्रेष्ठ मुख्यमंत्री चुने जाय म सीएम बघेल के क्रेडाई द्वारा करे गइस सम्मान। ये दौरान सीएम कहिस, सरकार के काम सिरिफ राजस्व वृद्धि नइ, लोगन के सपना ल पूरा करना होना चाहिए। प्रदेश म फेर बाढ़त हे कोरोना संक्रमण। मंगलवार के मिलिस 3 दर्जन ले जादा कोरोना पॉजिटिव मरीज, एक के होइस मौत, उहें 17 मरीज स्वस्थ होके होइन डिस्चार्ज। भिलाई नेशनल हाईवे नेहरू नगर बाईपास म एक निर्माणाधीन हॉस्पिटल भवन म मिलिस खून ले सने गार्ड के लाश। पुलिस जताइस हत्या के आशंका। नौ संदेही ल हिरासत म लेके पूछताछ हे जारी। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव केंद्र ले मांगिस कोरोना के बूस्टर डोज के रूप म तीसरा टीका। 6 से 9 महीना म इम्यूनिटी खत्म होए के बात कहत हुए मांग बर केंद्रीय स्वास्थ्य मंत्री ल लिखे चिट्ठी। मुख्यमंत्री भूपेश बघेल जगदलपुर प्रवास के दौरान धरमपुरा स्थित वृद्धाश्रम आस्था निकुंज सियान वाटिका म वृद्धजन ले मुलाकात कर बुजुर्ग मन बर फिजियोथेरेपी केंद्र के करिस उद्घाटन अउ फिजियोथेरेपी ऑन व्हील ल हरा झंडी दिखा के करिस रवाना।